नमस्कार, मैं आशुतोष पांडे उर्फ आशु बाबा आप सबके समक्ष माँ वंदना सुनाने जा रहा हूँ। तो बोलिए प्रेम से जय माता दी। अरे भक्त के पुकार सुन के आ गईली, भक्त के पुकार सुन के आ गईली, लाली चुनरी वाली मैया आ गईली, भक्त के पुकार सुन के आ गईली, भक्त के पुकार सुन के आ गईली, लाली चुनरी वाली मैया आ गईली, भक्त के पुकार सुन के आ गईली, भक्त के पुकार सुन के आ गईली। हम बुलाई माई कैसे नायहन, हम बुलाई माई कैसे नायहन, सब समर्पित बा चरण में जब कहिहन, सब समर्पित बा चरण में जब कहिहन, मन मधुबन में बंसिया के बजा गईली, मन मधुबन में बंसिया के बजा गईली, लाली चुनरी वाली मैया आ गईली, लाली चुनरी वाली मैया आ गईली, भक्त के पुकार सुन के आ गईली, लाली चुनरी वाली मैया आ गईली, लाली चुनरी वाली मैया आ गईली। पद्मासन हमरा माई के लुभावेला, पद्मासन हमरा माई के लुभावेला, उल्लू हाथी के सवारी भावेला, उल्लू हाथी के सवारी भावेला, उल्लू हाथी के सवारी भावेला, हर्षित मुखड़ा देख के हम जुड़ा गईनी, लाली चुनरी वाली मैया आ गईली, लाली चुनरी वाली मैया आ गईली, भक्त के पुकार सुन के आ गईली, लाली चुनरी वाली मैया आ गईली, लाली चुनरी वाली मैया आ गईली। हाथ जोड़ यार जे सुनावा आवना, नेह के जुगनू के तू चमकावना, हाथ जोड़ यार जे सुनावा आवना, नेह के जुगनू के तू चमकावना, भव बाधा से पार माई करा गईली, भव बाधा से पार माई करा गईली, लाली चुनरी वाली मैया आ गईली, लाली चुनरी वाली मैया आ गईली। एक गईल दोसर दिवाली आ गईल,
जैसे लागे आंसू भी शर्मा गइल, एक गइल दूसर दिवाली आ गइल। जैसे लागे आंसू भी शर्मा गइल, असरा के दियवा बुआ के जरा गइली। लाली चुनरी वाली मैया गइली, लाली चुनरी वाली मैया। भक्त के पुकार सुन के आ गइली, लाली चुनरी वाली मैया गइली, लाली चुनरी वाली मैया गइली, लाली चुनरी वाली मैया गइली।